नेवाः नेवाः एफएम 106.6। भाषा, साहित्य व संस्कृतिया सः। नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलग मिडिया प्रालिया न्ह्यब्वया। नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। ज्वजलपा, नमस्ते। दकलय् न्हापां लसकुस, थौं नेपाल संवत् 1141, थौं गुंलागा त्रयोदशी तिथि, थौं तिथि त्रयोदशी जूसां नं थौं दुगः चःह्रे धकाः नं हुनाच्वंगु दु। अले अथे हे तुं विक्रम संवत् 2078 साल भाद्र थौं 20 गते, थौं आइतबार, सन् 2021, थौं सेप्टेम्बर 5 तारिख। अले थौंया थ्व महत्त्वपूर्ण दिनसं झीपिं वाङ्मय शताब्दी पुरुष, संस्कृतिविद् सत्यमोहन जोशी सरया, वय्कःया निवास सत्यमोहन लोक साहित्य भवन, यल बखुंबहाःया यल, थुगु थासय् झीपिं मुनाच्वनागु दु। जि वीरेन्द्र शाक्य, जि नेवाः एफएम पाखें जि थन वयाच्वनागु जुल। अले थौं थ्व श्री बुद्ध ज्ञानमाला भजन एल्बम म्येचाः थौं सत्यमोहन सरया वसपोलया ल्हातं थौं विमोचन यायेगु थ्व चिकिचाधंगु ज्याझ्वः, झी थौं हलिमय् थौंकन्हय् आः थ्व भचा झीपिं असहज परिस्थिति दु, कोभिड-19 या संक्रमणया जोखिम दुगुलिं झीसं तःधंक थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु मदु। झीपिं छुं छुं मनूत मध्ये मगाःपिं च्वनाः झीसं ज्याझ्वः न्ह्याकाच्वना हला। अय्जूगुलिं चाहिँ थौं सत्यमोहन सरया ल्हातं थ्व बुद्ध ज्ञानमाला भजन एल्बम म्येचाः लोकार्पण उलेज्या याःगु महत्त्वपूर्ण ज्याझ्वलय् झायादीपिं सकलसित लसकुस यानाच्वना। अले थुगु म्येचाः लोकार्पण ज्याझ्वलय्, विमोचन ज्याझ्वलय्, पितब्वज्या ज्याझ्वलय्, थुगु चिकिचाधंगु ज्याझ्वःयात औपचारिक कथं ज्याझ्वः न्ह्याकेगु निंतिं अमोघरत्न शाक्यजुयात जिं सभानायक कथं वय्कःयात जिं आसन ग्रहणया निंतिं इनाप यानाच्वना। अमोघरत्न शाक्य वय्कः छम्ह बौद्ध धर्मया छम्ह उपासक जुल। म्ये नं हालादी, म्ये नं च्वयाबिज्याइ वय्कलं, वय्कः छम्ह बौद्ध अनुयायी जुल। अले अथे थें तुं थुगु ज्याझ्वलय् थौं झी सकसियां हनेबहःम्ह नेपाःया धरोहर, संस्कृतिविद् नापं वाङ्मय शताब्दी पुरुष धकाः झीसं वय्कःयात हनावयाच्वनागु दु। हनेबहःम्ह सत्यमोहन जोशी सरयात मू पाहां कथं आसन ग्रहणया निंतिं इनाप यानाच्वना। अथे थें तुं आः वसपोल, वाङ्मय शताब्दी पुरुष, झी सकसियां हनेबहःम्ह सत्यमोहन जोशी सरयात थौंया थुगु ज्याझ्वलय् थ्व ग्वसाः खलःपाखें वय्कः वसपोल अमोघरत्न शाक्यजुयात जिं सत्यमोहन सरयात दोसल्ला न्यंकादीत, हनादीत इनाप यानाच्वना, हनाबिज्यात इनाप यानाच्वना। झी सकसियां हनेबहःम्ह सत्यमोहन जोशी सरयात वसपोल अमोघरत्न शाक्यजुपाखें दोसल्ला न्यंकाः वय्कलं हनाबिज्याःगु दु। सुभाय् देछानाच्वना, सुभाय् देछानाच्वना। अथे हे तुं थुगु ज्याझ्वलय् थुगु म्येचाःया निंतिं थःथःगु ख्यलं, थःथःगु ख्यलं थःगु भूमिका, थःगु जिम्मेवारी वहन याना बिज्याःपिं थन दु। एल्बमया निंतिं थसिकथं दकलय् न्हापां वसपोल सत्यमोहन जोशी सरपाखें अमोघरत्न शाक्यजुयात खादा एकचोटि हजुरले यसो खोलेर अमोघरत्न शाक्यजुयात खादा न्यंकादीत इनाप यानाच्वना। म्येता पिथनेगु निंतिं थःथःगु कथं भूमिका बियादीपिं हनेबहःपिन्त थौं शशिमोहन सरया पाखें खादा न्यय्काः जितः जिं थथे कथं थन नां कायेगु कुतः याये। दकलय् न्हापां नेपाःया नांजाःम्ह संगीतकर्मी, अझ नेपाल भाषा संगीत ख्यलय् विशेष कथं नां जाःम्ह, लोकंह्वाःम्ह, थुगु एल्बमया निंतिं माःगु कथंया सल्लाह बिया बिज्याःम्ह हनेबहःम्ह मनराजा न्ह्यःने वनाच्वना। शशिमोहन सरं न्यय्का बिज्याइ। अथे जुयाः थुगु म्ये चाःया निंतिं सकतां कुतः याना बिज्याःम्ह अनमोल रत्न शाक्यजुयात नं वय्कःया सलय् संगीत संयोजन याना बिज्याःम्ह वीरेन शाक्यजुयात नं न्ह्यःने बिज्यायेत इनाप यानाच्वना। आः चाहिँ झी नेवाः एफएम पाखें झी वीरेन्द्र, वय्कलं थुकी चाहिँ ग्वाहालि यानादीम्ह पासापिं, अशोक रिसालजुयात पनि अगाडि आमन्त्रण गर्दछु। उहाँ गायक पनि हुनुहुन्छ। र झी पासा ईश्वर डंगोल। आर्टिस्ट ईश्वर डंगोलजुयात पनि, डंगोलजुयात नं न्ह्यःने ब्वनाच्वना। वय्कः छम्ह आर्टिस्ट खः वय्कः, वय्कःयात न्ह्यःने ब्वनाच्वना। सुभाय् दु सर, सुभाय् दु। वय्कः शशिमोहन जोशीजुयात सुभाय् देछानाच्वना, अथे अमोघरत्न शाक्यजुयात नं सुभाय् देछानाच्वना, फ्यतुना बिज्याःसां जिल। आः थौंया झी मू ज्याझ्वलय् वने। थौंया झी मू ज्याझ्वः खः थ्व श्री बुद्ध ज्ञानमाला भजन एल्बम गु म्येचाः दु, उ म्येचाः श्री शशिमोहन जोशी सरया ल्हातं थौं पितब्वज्या यायेगु ज्याझ्वः खः। झीपिं थौंया मू ज्याझ्वलय् वने, थन एल्बम झीगु शशिमोहन सरया ल्हातय् झीसं लःल्हायेगु झ्वलय् दु। छपिसं निगू झीसं लोकार्पण चाहिँ वय्कः ल्हातं याये। अले सकसिनं छपु याये। वय्कःया ल्हातय् झीसं थन अमोघरत्न शाक्यजुं लःल्हाना बिज्याये धुंकूगु दु। सकसिनं, सुभाय् दु सर। वय्कःया ल्हातं लोकार्पण अथवा पितब्वज्या जुइ धुंकूगु दु। आः थौंया ज्याझ्वलय् झीसं थौं शशिमोहन जोशी सरयात झी कलाकार ईश्वर डंगोलजुपाखें छगू थ्व आर्ट एक्जिबिसन जूबलय् वय्कःपिनि छगू सफू पिदंगु दु। उगु सफू वय्कः ईश्वर डंगोल कलाकार हिरालाल डंगोलया काय् भाजु खः। हिरालाल डंगोलजु नं वय्कः नं छम्ह कलाकार, अले नांजाःम्ह कलाकार, अझ अन्तर्राष्ट्रिय रूपं नं नांजाःम्ह कलाकार दु। अले झी ईश्वर डंगोलजुपाखें शशिमोहन जोशी सरयात सफू लःल्हाना इनाप यानाच्वना। वय्कः ईश्वर डंगोल वय्कः छम्ह नकतिनि जिं वय्कःयाके न्यंकने नं खन, वय्कः छम्ह किपूयाम्ह काय्मचा जुयाच्वन। थौंकन्हय् वय्कः रवि भवनय् च्वनादी। रवि भवनय् वय्कः च्वनादीम्ह छम्ह वय्कः कलाकार जुल, आर्टिस्ट जुल। वय्कःयात नं यक्व सुभाय् देछानाच्वना। आः थौंया थुगु म्येचाःया विषयसं खला, तसकं चिहाकःगु इलय् थ्व म्येचाः तयार यानाः बिज्याःगु दु। अमोघरत्न शाक्यजु नापं वीरेन्द्र कुमार शाक्यजु, अथे चाहिँ मनराजा नकःमिजु, वय्कःपिन्सं मुंकाः स्वतलं थ्व म्येचाः झीगु न्ह्यःने वःगु दु। थ्व म्येचाःया विषयसं झीसं सत्यमोहन सरयात झीसं न्यंके ला मखंनि, वय्कलं न्यना बिज्याइ वय्कलं, थःगु इलय् न्यना बिज्याइ। छकः सा चिकिचा हाकलं चाहिँ थःगु नुगः खँ छकः सा थ्व ज्ञानमालाया विषयलय्, ज्ञानमाला भजनया विषयलय् आपालं ज्ञान सत्यमोहन सरयाके दु। व ज्ञान अझ झीसं न्ह्यःने पलाः झीत अझ चाहिँ छगू मार्गदर्शन जुइकथं चाहिँ चिकिचा हाकलं छकः सा न्वचु फ्यतुना तया बिज्यायेत इनाप यानाच्वना। हनेबहःपिं, हनेबहःपिं पासापिं, थौंया थ्व झी मुनाच्वना। थुकिया चाहिँ अध्यक्ष जुयादीम्ह भाजु शाक्यजु, सकल पासापिं। न्हापा थें नवाये नं मफु। भचा स्वास्थ्य नं अपाय्सं ठीक मजूगुलिं यक्व नवायेगु नं मदु। छिकपिन्त चाहिँ गुगु ज्या न्ह्याका वयाच्वनाच्वन, व चाहिँ पूवनेमा, सफल जुइमा। उकिं कम से कम झीगु मांभाषा, झीगु साहित्य, झीगु संस्कृति, झीगु धर्म, थुकित नं ग्वाहालि जुइमा। अले उकिं चाहिँ छगू राष्ट्रया निंतिं हे छुं छगू चिज ब्यायेमाः पुचलं थुकी च्वनाच्वंपिं संगीतज्ञ पासापिन्सं गुगु ज्या यानाच्वन। अले अब सरकारपाखें कदर जुइ, कदर याइ मयाइ धकाः लिपा तिनिगु खँ। आःया निंतिं थःथःपिन्सं गुगु ज्या यानाच्वन। थुगु अझ सरकारी अथवा NGO थःथःगु ग्वाहालि मखसे थःथःपिनिगु कथं गुगु ज्या जुयाच्वन। थ्व चाहिँ थ्व छगू झीगु तसकं बल्लाः हो। झी सकसिनं भाषाप्रति, संस्कृतिप्रति, थ्व जातीय गौरव, अले उकी नं झीसं नं, झी नं नेपाःमि खः, झीसं नं राष्ट्रया निंतिं, राष्ट्रया संवर्धनया निंतिं गुगु छगू थौंकन्हय् झी थ्व गणतन्त्र जुसेंलि छगू राष्ट्रिय संकल्प झीगु न्ह्यःने च्वनाच्वंगु दु। व खः समृद्ध नेपाल, सुखी नेपाली धकाः धइगु। व समृद्ध नेपाल धाःगुया समृद्ध नेपाल धइगु छु ले? सुखी नेपाली धइगु ला नयेत्वने घातके सुखी जुइ। समृद्ध धकाः धइगु गय् जुइ धायेबलय् व समृद्धि धकाः धइगु शब्द वइबलय् न्हूगु जक मखु, पुलांगु नं, न्हूगु नं, साहित्य, संगीत, कला, थ्व चिजय् दुहां मवंक समृद्ध जुइ मखु। नये दयाः जक, पुने दयाः जक, त्वने दयाः जक, उखें थुखें सुविधा दयाः जक समृद्ध जुइ मखु। समृद्ध जुइ धकाः धइगु चाहिँ नये दयाः नं, पुने दयाः नं, त्वने दयाः नं, फुक्कं परिपूर्ण जुयाः नं छगू चिज मगानाच्वनीगु। व मगानाच्वनीगु चिज छु धाःसा नि समृद्ध। समृद्ध उबलय् जुइ, नये मखंसां नं समृद्ध जुइ फु। व समृद्ध धकाः धइगु चिज अलग का। अय्‌जूगुलिं उकिया निंतिं, व समृद्धिया निंतिं संगीतयात मदय्‌कं मगाः। उकिं व हे समृद्धिया क्षेत्रय् संगीत वइ, संगीत वइबलय् संगीतय् म्ये च्वयाः जक नं मजिल, हालाः जक नं मजिल, हालीपिं माल, याये माल, फुक्क माल, उइ विषयवस्तु माल, वं छु धायेत्यंगु खः, व संगीतं छु नवाकेत्यंगु खः, छु यायेत्यंगु खः, अय्‌जूगुलिं ताःहाकः यानादीबलय् थ्व संगीतया क्षेत्र नं थ्व समृद्ध, देश समृद्ध, राष्ट्र समृद्ध जुइगु निंतिं याकःयाम्हेसिया भाषा जुइ मते। जाति जनजाति यक्व दु थन। इमि सकसियां थःथःगु जातिया थःथःगु गौरव दु। उकी मध्ये थ्व ज्ञानमाला भजनया गु खँ वल, गुयात थ्व छगू तःधंगु विशेषता। अय्‌जुयाः थुकी गीतकार, संगीतकार, गायक स्वयं जुयाच्वंम्ह थ्व अमोघ मखु ला? अमोघ रत्न शाक्यजुयात वय्‌कःया थ्व गु तन मन बियाः गु वय्‌कलं ज्या यानाच्वन, व चिधंगु खँ मखु, व कन्ट्रिब्युसन, वया चाहिँ योगदान तसकं बांलाः, चिरस्थायी जुइमा धकाः जिं मनंतुना। छता खँ छिकपिन्सं सी मखु, थ्व ज्ञानमाला धकाः धइगु। अब ज्ञानमाला धइगु भजन, भजन, प्रायः प्रायः भजन हाली, मन्दिरय् भजन हाली, गन गन वनेमाल उकिं भजन यायेगु, झीगु परम्परा त न्हापा मरुम्ह परम्परा दु। थ्व ज्ञानमाला गनं वल धकाः धायेगु बखतय्, थ्व राणातय्गु टाइमय् झीगु भाषा साहित्य तसकं भाय् खय् भालय् नं भाषां नं क्वतलातःगु ला दु। अय् दःसां इमिगु भाषा स्वयाः नं झीगु ला अपाः क्वतलातःगु। थथे अथे छुं हे याये मज्यू। अले व टाइमय् थन चाहिँ व विचित्र छकलं लंकाय् ज्ञानगुण कयाः, अन तालिम कयाः बुद्ध धर्मया बारे सय्‌का सीका वःपिं छम्ह विचित्र थन दुहां वः। अमृतानन्दपिं जुल, छिपिं चाहिँ उताइपिं सुबोधानन्द धाःपिं जुल, छिपिं छम्ह विचित्र थन वयाच्वंगु। उकिं महाप्रज्ञा धाःपिं जुल, प्रज्ञानन्द धाःपिं जुल, विचित्र थन वयाच्वंगु। अले इमिसं थन वयाः इमि स्वने थाय् ला मरु। बिहार बिहारय् ला फुक्क चाहिँ व शाक्यत वज्राचार्यतय्‌सं भरिभराः इमित थाय् ला बी मखु। इमि ला चाहिँ व छेँय् छेँय् च्वनाः वने बी मखु। पिण्डपात्र ज्वनाः फ्वनाः उखें थुखें वनाः जीवन चले यानाः धर्म देशना यानादीपिं मनूत। इमि च्वने थाय् मदयाः, झी पुलांगु बिहारय् थाय् मदुसां नि पुलांगु स्यंगु स्यंगु अज्याःगु बिहार बिहारय् गन गन दु, छु छु दु, अज्याःगु माला माला यायेगु बखतय् अले किन्हु बिहार, स्वयम्भूपाखे, अले यलय्‌पाखे नं थन सुमंगल बिहार धकाः नां तयाः भ्वाथःगु का, च्वने मदये धुंकूगु, याये मज्यू धुंकूगु, अज्याःगु सुमंगल बिहारय् व भिक्षुतय्‌त अन हे च्वनाः तसकं दुःख सियाः सफा सिफा यानाः झी हाजि स्यंगु स्यंगु दय्‌का दय्‌का च्वनाः भगवान बुद्धया धर्मोपदेश यानाः इमिसं च्वनाच्वंगु का। व च्वनाच्वंगु वया नं स्वये मखु थ्व मनूतय्‌सं। सिआइडीत, अले सिआइडीत भरमार का। सिआइडीतय्‌सं रिपोर्ट यात सरकारयात। थ्व भिक्षुत वयाच्वंगु दु। छिमिसं मांभाय् धयागु, नेवाः भाय् प्रचार याइगु, म्ये हालीगु, धर्म देशना बीगु, अथे हे किसिमं खँ ल्हाइगु छिपिं। थन थन इपिं थन तये ला मज्यू। छिमिसं चाहिँ सरकारया चाहिँ व बदनाम याइगु कथं सरकारं थ्व मयाः, अथे मयाः, थथे यात, थथे क्वतलात, थथे धयागु जुयाः तसकं थथे जूगु जुयाः चाहिँ, छिमित चाहिँ तये मज्यू धकाः धइगु कथं रिपोर्ट बिसेंलि सरकारं एकतन्त्रीय हुकुमी शासन धइगु हुकुम बिल का प्रधानमन्त्री जुद्ध शमशेरयात। जुद्ध शमशेर दरबार चाहिँ जादुखेलय्, अले प्रधानमन्त्री जुइ धुंकाः सिंहदरबारय् च्वंगु का। वं हुकुम बिल कि, का थ्व भिक्षुतय्‌त दक्व लिक्व गुलि थन भिक्षुत दु, फुक्क पितिना छ्व छिमित। छिपिं बदमासत खनी का छिपिं। थ्व नं रिपोर्ट बिल कि, थ्व भिक्षुतय्‌सं मिस्तय्‌त मुंकीगु, देशदेशपिं मिस्तय्‌त मुंकीगु, छु याः छु मयाः धकाः अज्याःगु नं रिपोर्ट बिल का। अले रिपोर्ट बीबलय्, आः मिस्त धकाः धाःपिं ला भाःत दुपिं मखु ला, छेँय् पिहां वयाच्वन, प्वाथय् नं दइ। मिस्तय् ला प्वाथय् दइ स्वाभाविक। अज्याःगु नं चार्ज यात कि, थ्व भिक्षुत नाप हे दुपिं, प्वाथय् दुपिं नं मिस्त दु धकाः धयादिल। अय् धाःसा झन हे मज्यू का। का छिमित तये हे मज्यू का। का थौं थौं पितिना छ्व छिमित। का न्हय्न्हु भित्र पितिना छ्व। हाकुगुं पुइक पितिना छ्व धासेंलि। उता जि स्कुलय् विद्यार्थी जुयाच्वना ला, अले गज्याःगु दुःख जुइ। भिक्षुत लहरे, यलय् च्वंपिं भिक्षुत, सुमंगल बिहारय् च्वंपिं न्हय्म्ह च्याम्ह भिक्षुत लहरे च्वनाः ख्वःगु नं मखु, याःगु नं मखु, पिण्डपात्र ज्वनाः छिमित थानकोटं काटा यानाः भिंबेनी छ्वयाः लक्सुलं पार यानाः पितिना छ्वःगु। अथे हे तुं, अन चिजु किन्हु बिहार स्वयम्भूइ च्वंपिं जुल, इमित पितिना छ्वःगु। आः भिक्षुत पितिना गन वनीगु? फ्वनाः नइपिं याइपिं धिबा दुगु मखु, मखु ला? आः भतिभति अब सुनां चन्दा चिन्दा बिल जे। अले इपिं वनाः, इपिं तसकं दुःख सिल का इमिसं। अले आः गन वनीगु इपिं? गुलिं बनारसय् थ्यन, गुलिं कलकत्ताय् थ्यन, गुलिं कालिम्पोङ, गन गन गन, गन गन वनीगु, गन गन थःम्हं म्हसीपिं दु। अन वनाः इमिसं दुःख सियाः व भिक्षुतय्‌सं याःगु। पितिना मछ्वःसा थन हे च्वनीगु, आः च्वनाच्वं थें तुं। आः पितिना छ्वसें मन्त, मखु ला? अले व हे टाइमय् कालिम्पोङ, दार्जिलिङ कालिम्पोङ नाप नापं तुं। कालिम्पोङय् थ्व भाजुरत्न धकाः धाइपिं थ्व थौंकन्हय् रूपज्योति, पद्मज्योति इमि चाहिँ बाज्या का। मणिहर्षया बौ। व अन इपिं च्वनाच्वंगु जुल। धर्मया नातां यानाः हिन्दुस्तानय् ला थन जक पितिनागु यानाः हिन्दुस्तानय् च्वंपिं नेवाःतय्‌त याये फुगु मखु। अले इमिसं यानाः पितिना छ्वःपिन्त हेरबिचार यानाः भाजुरत्नं सपोर्ट याःगु। सपोर्ट यानाः यंके याःगु। सपोर्ट यात। उथाय् झीगु पत्रिका नं मदु, छुं नं मदु, सफू पिकाये ज्यू मखु, थन ला याये ज्यू हे मखु, पिने नं याये ज्यू मखु, पिने नं सिल कि दुत हल कि ज्वनी। अय्‌जूबलय् उथाय् निगू खँ दु। छगू जिके ल्वःमंगु ला बुरा जुइधुंकूगु। बनारसय् छगू हिन्दी बौद्ध दर्शनया कयाः छगू हिन्दी पत्रिका पिहां वइगु, मासिक पत्रिका। उ मासिक पत्रिकाय् नेवाः भाय् नं पितां विशिष्टया मनया भाव प्वंकाः छगू निगू छगू निगू आर्टिकल यानाः ग्वाहालि यात उ पत्रिकां बनारसं। ला भाजुरत्नं छु यात धाःसा नि, छिपिं अथे छु याये भन्तेपिं, छुं छुं ज्या यानादिया, छुं छुं ज्या याये धकाः धाःसा नि, अझ धर्मोदय पत्रिका छगू चले याये धकाः, धर्मोदय पत्रिका छगू चले याये धकाः, महिना महिना धर्मोदय पत्रिका चले याये धकाः, उ ग्वाहालि बिल। अले उ हे टाइमय् थुलि जक यानाः छु याये, छगू न्हू जागरण गय् यानाः हयेगु, छु याये धकाः धाःसा नि, अय्‌सा छगू भजन भिजन पुलां पिलां हुँ, थुलि मुंकाः संगीतया माध्यमं नं छुं छुं धर्मया ला प्रचार याये, धर्मया खँ ला धाये, धर्मया म्ये ला हाले ज्यू धकाः ज्ञानमाला धकाः छगू भजन खलः व निर्माण यात का। व हे भजन खलः हे ज्ञानमाला जुल। पितां मस्वःसा दइ मखु। पितां स्वयाः बिसेंलि व ज्ञानमाला भजन खलः निर्माण जुसेंलि व ज्ञानमाला थुलि पपुलर जुल कि उकिं बुद्ध धर्मया धर्म नं प्रचार जुल, भाषण नं प्रचार जुल, अले संगठन नं जुल, मुने नं जिल, याये जिल, हरेक यां व जुल। इपिं थन दुहां वये मज्यू। दुहां वःबलय् हानं ज्वनीगु जुल। अले व बखतय्, अले इमित चाहिँ व लंकां नारद थेर धकाः इपिं अन इपिं भिक्षु नेतात। भिक्षु जूसां नेता जुयाः न्याः भिक्षु वयाः सरकारयात न्ह्यकपत यात। थ्व भिक्षु बुद्ध जन्मे जूथाय् देशय् अन इपिं भिक्षुत पितिना हल, छु दोष इमिगु? अले मामूली दोष थें दोष दइ ला? के त? छिमित दुकायेमाः, यायेमाः धकाः थन वयाः डिलिगेसन वसेंलि, व हे टाइमय् थन प्रधानमन्त्री नं चेन्ज जुल। जुजु शमशेर चाहिँ राजर्षि धकाः धयाः ब्याहा वन, पद्म शमशेर वल, भचा सुधारया खँ वयाच्वंगु जुल। व नारद थेर वसेंलि, नारद थेर नाप अमृतानन्द भिक्षुपिं थुपिं नं वल, सकलें वसेंलि, अले थन हानं भिक्षुत दुका वल। भिक्षुत दुकासेंलि ज्ञानमाला अले चम्के जुल। ज्ञानमाला थुलि जुल कि नेपाल, नेवाः भाषा जक मखु, नेपाली भाषा नं मदुगु। न्ह्याक्व हःसां किताब बिक्री जुइ। 1000 छापा यात तुरन्त बी, 5000 छापा यात तुरन्त बी, 5000 कम यानाः छापा याये मयाः। अय्‌नं 17,000 कः तकया आवृत्ति जूगु बखतय् उथाय् नेपाल भाषा एकेडेमीया जि चेयरम्यान, भाइस चान्सलर जुयाच्वंगु बखतय् जिं हे ज्ञानमालायात चित्तधर हृदय सिरपाः धकाः बियाः छगू तःधंगु फंक्सन यानागु। यानाः वयात थौं तक गुलि नं नेवाः भाषाय् किताब पिहां वल, दक्व आपाः बिक्री जूगु, चले जूगु, प्रचार जूगु, धर्म नं प्रचार जूगु, भाषा नं प्रचार जूगु, ज्ञानमाला जूगु, थ्व ज्ञानमाला। धाःसा नि, आः थौं ज्ञानमाला व सफू उतिकं वनाच्वंगु दु। आः थौं ला धर्मकीर्ति नं छापा यानाच्वंगु दु। फन फन थासय् थःथः ज्ञानमाला कयाः भजन खलः दय्‌काः येँ, यल, ख्वप, अथे गां गामय् भोजपुर, धनकुटा, अथे तुं कास्की, भोजपुर, गन पोखरा, गन गन दु नेवाःत, अन नं भजन जुयाच्वंगु। हला? थुकी मध्ये जूगु बखतय् आः थन मुख्य खँ छु, भजन जक याःगु छु बांलाः। उ भजनं छु धाय्‌का जुल? The main चिज चाहिँ आःयात माःगु, थ्व भजनं दुने तयातःगु दर्शन, फिलोसफी। फिलोसफी मदय्‌कं चाहिँ न्ह्याम्हसिनं न्ह्यब्वये धाःसा, बांलाः हे बांलाःसां चाहिँ कान्छा व कान्छीया बाखं थें, मतिनाया बाखं थें, मतिनाया बाखं अझ अझ वयाच्वनी। वं उइत प्रेम याः, वं याः, 12म्ह छम्ह जुइगु, थःथः जक आभाः जुल। त फिलोसफी धकाः धाःसा अझ मखु। फिलोसफी धकाः धाःसा संसार छु, संसार गय् यानाः बने जुल, संसार दय्‌कूम्ह सु, व स्रष्टा सु, छु याः, गथे याः, सीगु दल, सीगु दल छु, सित कि गन वनीगु, निर्वाण दल, निर्वाण दल छु, शून्य दल, शून्य दल छु, फुक्क ज्ञान वनी खँ नं मला। हला, अझ बखतय् आः थन च्वंपिं मनूत, पुलां पुलांपिं मनूतय्‌सं अझ न्हापा मधाः, न्हापा द्यःया नां जक कायेगु अप्वः चलन जूगुलिं, आः मनूतय्‌के बोध जुयावल। बोध जुयावंबलय् वय्‌कःके चाहिँ गुगु, झी गन नकतिनि वय्‌कःया बौ। भीमबहादुर। हँ? भीमबहादुर। भीमबहादुर। जितः साप तःसि दु भीमबहादुर। सुकुभतु चाहिँ जिं मयाः धाःसा, सुकुभतु छम्ह दु हे थन। धाः मसं बांलाः व उकी, उकी जिं भूमिका च्वयाहयागु दु, थूपिन्सं थू, मथूपिन्सं मथू ला, तर धात्थें धायेमाल धाःसा फिलोसफी दु। जिं उइत भूमिका च्वयाहयागु दु, वय्‌कःया बाःया किताबय्। झासँ। सुकुभतु। व सुकुभतु चाहिँ थन चाहिँ बासं च्वनाच्वंगु दु। बासं च्वनाच्वंगु, उइ बासं च्वनाच्वंगु मखु ला। व ला उइ बासं च्वनाच्वंगु मनूत का वइ मखु ला, बलि उइ क्यनी, सीनी किल, अन च्वनी मखु, ब्वया वनी, गन वनी आः। बासं च्वनाच्वंगु चाहिँ आः सुकुभतु धकाः। सुकुभतुयात नां जक सुकुभतु, सुकुभतु धइगु आत्मा काःगु, स्रष्टायात काःगु। जिं न्ववानाच्वंगु चेतनायात काःगु। व चेतना मन्त कि स्यू नि। आः धकाः यंकेमाः, आः धकाः यंकी, छु छु गन यंकेमाः, दिपय् यंकेमाः, कर्म दिपय् यंकेमाः, कर्म दिपय् यंकी, व गन वनी। थ्व चिज चाहिँ व म्ये वल, ज्ञान वल। आपाः चिज ला मवः ला, थ्व नमुना जक कन वल। अथे हे तुं महाप्रज्ञा धकाः धइम्ह छम्ह दु। सापा तःधंम्ह। दकलय् न्हापां थेरवादी बुद्ध ज्ञान कन हःम्ह महाप्रज्ञा धइम्ह। उयु म्ये झ्यालं नं फय् वयाः मत जक सित यायेमाः। झ्याः जुइक। थुलि बांलाः व ज्वः नेपाली नं मदु, हिन्दी नं मदु, गुकी नं मदु। झीगु हे जक दु। व झ्यालं नं फय् वयाः मत जक सित यायेमाः, झ्याः जुइक। व झ्याः ठीक टाइमय् फय् वःगु झ्याः जुइ फत धाःसा फसं ला बचय् जुल। व धाःगु मखु, उकी तृष्णा दु, राग दु, द्वेष दु, धर्म दु, उकी फुक्क तयातःगु दु उकी। उकी थज्याःगु बांलाः उकी हला, अन लय् थुलि बांलाः कि लोक लय्। लोकं हाइ, लोकं ज्वनीगु, सकसित ज्वनीगु। थ्व फिलोसफी हो। थज्याःगु फिलोसफी दुगु म्ये नं यक्व हे वल। उकिं ज्ञानमाला दक्वसिबय् पपुलर म्ये ला वये। झ्यालं नं फय् वयाः मत जक सित। झ्याः जुइ। यःम्ह झ्याः जुइ। अब यो फिलोसफी दु। अय्‌जुयाः झीसं थ्व ज्ञानमालाया अन्तरय् थ्व चिजय् नं छिकपिन्सं थ्व पिकायेबलय् थज्याःगु फिलोसफी दुगु चिजय् नं बिल धाःसा झीगु भाषा नं तःमि दइगु, ज्ञान गुण नं सय्‌के दइगु, सीके दइगु, याये बियातःगु दइगु फुक्क दय्‌केमाः। अले थ्व ज्ञानमाला धकाः खालि मन आनन्द यानाः शान्ति यानाः द्यःया नां कयाच्वने धाःगु। व नं खः ला खः, मखु मखु। तर उइ अलावा व ज्ञान गुणया सीकाः चेतन तत्त्व फुक्क खँ सीकेगु दर्शन खः। अय्‌जुयाः खँ वल। बर्ड्स अफ नेपाल धकाः किताब छगू ब्यूगु दु। हिरालालया। खालि झम्बा जक जुइ मखु, वय्‌कःया काय्। वय्‌कःया काय् ला थन मरु। झी छु, बौमले मदये धुंकल। झंगः जक जुइ, झंगः जक। थुलि झंगःया चोरी बयान मदु। अय्‌सा फिलोसफी मदु। जिं नं बांलाक मस्यू। व झंगःया फिलोसफी दु नि। फिलोसफी दर्शन दुपिं झंगः दु। आः, खः ला मखु ला धकाः दइ। आः जिं थःथः बयान यायेगु बांमलाः। जिं व हे झंगःयात कयाः जुरेली दर्शन धकाः किताब जिगु पिहां वःगु दु। सांस्कृतिक संस्थान स्यू खला, रानीपुखुली, नाचघर। व नाचघर चाहिँ गुगु इतिहासया खँ खनी धाःसा, जि पुरातत्व संस्कृति विभागया जि डाइरेक्टर जुयाच्वनाबलय् जिं व 6 रोपनी जग्गा दु। 6 रोपनी जग्गा 1,37,000 टेन्डरय् कयागु। 1,33,000। आः थौंकन्हय् 1 आनाया 1 करोड नं मदु। व जग्गा कयाः अन राष्ट्रिय नाचघर जिं दय्‌कागु, सरकारपाखें दय्‌काः फुक्क याना। आः लिपा हरिहरं चाहिँ व उइपालय् व डाइरेक्टर जुसें नि व दय्‌काः आः दय्‌कूगु न्हूगु जुल। लिपा वयाः अन वयाः व राजेश थापा। वं फुक्क खँ स्यू खनी। 10 वटा सत्यमोहन दाइ, छिगु हे नामं आः थ्व चाहिँ प्रेक्षालय, सत्यमोहन जोशी प्रेक्षालय धकाः नां तयागु। आः नां नं तयातःगु। सत्यमोहन जोशी प्रेक्षालय धकाः थःथः आखलं तयातःगु। अथे नां तःगु मखु। नां छ्वयातःगु। आः छिगु नामं छिगु किताब छगू जीवनी छगू च्वयेगु, जिं च्वयेगु धकाः छम्ह साप नां जाःम्ह सुनिल पौडेल धाःम्हय्‌सित लेखकयात हयाः सत्यमोहन दाइया छन्त माक्व धिबा का, मखु ला, जिमिसं छापा यायेगु किताब छु, छु पिकया बीमाल। वं थ्व नाचबाजु फुक्क याः वल, वं याः वल। वया इतिहास तयाः गुना वया छकः धकाः धया। वया गुलि ध्यबा बियाः किताब च्वःगु। किताब च्वये धुंकाः याये धुंकाः सतुवन जोशी धकाः किताब च्वये धुंकाः वया। अले वं चित्रलाल धाःसा जिके खँ न्यं वया, खँ न्यं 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 वःबलय् जि गामय् गामय् वनाबलय् मैतुल्चा झंगःया जुरेली, खय्‌पसा जुरेली, अंग्रेजी नाइटिंगेल धाइ। अले वया झंगःया बारे, के खायो, के लायो होला, वनको जुरेली चरेली, साप यः जिगु दर्शन गु। जुरेली चरेली धकाः मैतुल्चा छुं जुइ, छु पुन जुइ, गन च्वने जुइ व। अय्‌नं व तसकं सुखी, वइत दुःख जुइ हे मरु, कन्हय् जुइ धइगु हे मरु। कन्हय् जूसां कन्हय् हानं कन्हय् वइ, कन्हय् छुनय् धइगु नं मरु वया। आनन्दं च्वनी, उखें थुखें चाःहिली, म्ये म्ये हाली, आनन्दं च्वनी, उखें थुखें ब्वयादी, गुलि आनन्द। थ्व चाहिँ फिलोसफी, सन्तोष धकाः जिं माने मदय्‌क। अय् धकाः व सन्तोषया खँ दु, जुरेलीया खँ दु। व किताबया नां हे जुरेली दर्शन सत्यमोहन जोशी धकाः किताब दु, किताब संस्कृत बनास जुरेली दर्शन धकाः। जुरेली दर्शन धकाः। अय् झंगः झिंगः धकाः सब, न्ह्यागु हे काये ज्यू, न्ह्यागु हे याये ज्यू। यक्व झंगःतय् वल। आः जिं वय्‌कःया काय् काय् याना। जितः चाहिँ व जुरेली, नाइटिंगेल जुरेली। उया बारे छिकपिन्सं थुकी लाः ला मलाः जुरेली। व छकः दत छकः जुरेली। जुरेली गुलि नं दु, उया खँ, व गय् यानाः स्वनेकी, गय् यानाः मस्यू थुकी, गय् यानाः गय् यानाः गय् यानाः साइन्स, उसका फुक्क कयाः जुरेली जक मखु, अथें नं आः छिं झंगःया बौया परम्परा ला तुं मत्वः तुं नि, मखु ला? हजुर, जिं अले झंगः जक मखु, झंगःया चित्रण, उया क्यारेक्टर, उया फिलोसफी, उया, वं ला दिथस्व धकाः धाइ मखु। धाइ मखु। उइत कयाः कथं यानाः व अजः खँ नं च्वयेमाः। व कतला किताबय् महत्व जुइ। हजुर। अले मेपिन्सं यायेबलय् व किताबय् झिरक मुतःसा स्वयेक ससितःसां नुगः स्याये म्वाः। व खँ कनाच्वने नि। व झंगःया ह्याबिटेट बारे चाहिँ नि दक्व। अकिं जुरेली धकाः जिमिसं दर्शन दु। साप नामीम्ह तःधंम्ह बेलायतय्‌म्ह जोन किट्स धकाः जिमिसं थन झी महाकवि लक्ष्मीप्रसाद देवकोटा धाःथें तुं व किट्स धकाः जिमिसं साप तःधंम्ह। वया छु, व जुरेली धकाः जिमिसं झंगः नाइटिंगेल धाइ, व नाइटिंगेलया म्ये च्वयातःगु दु। जोन किट्स। उकिं मतलब छत्वाःचा खँ जिं कने। O bird, you are not born for death, you are immortal, you are immortal. हे मैतुल्चा झंगः, छ सीत म्वानाच्वंम्ह मखु छ। छ सी हे मखु छ। छ सी माःम्ह हे मखु छ। छ ला अमर। छ सीत जन्म जूम्ह हे मखु छ, वं धाः। धाः मतलब उइके सन्तोषया भावना दु धाः। जुरेली अजः कयात। अजः कविता नं खँ वइ। अय्‌जुया थ्व स्वयाः यायेमाः धकाः छितः उपदेश ब्यूगु जिं। झंगः झिंगः तयेगु यक्व दु। हला। इक्वचा धकाः धाःम्ह मनू नं इक्वचा, इक्वचा ला स्यू। स्यू। हला। थौंकन्हय् झी न्हापा मनूतय् जीवनय् छेँ मरु, बु मरुबलय् नांगां दइगु, सँ काये नं मसः, छुं नं याये मसः, कसिकं नइगु। अज्याःगु टाइमय् हतियार मरु, ल्वहंया हतियार त्वलाः पाथें दय्काः उकिं कियाः लाकियाः नयेमाःगु। अज्याःगु बखतय् च्वनेगु छेँ नं मरुबलय् गुपा धकाः धाइगु, पाकु, पाकु धकाः धाइगु, पहाड पहाडय्, कन्दराय्, गन गन ह्वः दु, गन गन च्वने दु, गन गन च्वने जी, मखु ला? अज्याःगु थाय् च्वनाः जीवन चले याःगु। झी पुर्खापिन्सं न्हापा न्हापांनिसें पुर्खा। अज्याःगु टाइमय् छेँ दने मसःनिबलय्, वं स्वयाच्वनीबलय् इक्वचां छेँ दने सय्कातःगु। व मनू च्वनाच्वंबलय् व इक्वचाया छेँ दय्के सय्के धुंकल। वं चाहिँ चाय् कथि कथि चाहिँ थज्याःगु हया थुना हयाः आरसी धकाः धाइ, रेनफोर्स कन्क्रिट थें यानाः व छेँ दय्काः जबर यानाः छपाँय् यानाः छेँ दनाच्वंगु। अन हे खेँ थुकी, अन हे मज्या दय्की, अन हे क्वथा दय्की वया। अज्याःगु याये सःम्ह इक्वचा। हापः नं चाहिँ हां चाहिँ उखें थुखें स्वांया रस कयाः हापः दय्की। हापः नं उकिं छेँ दय्के सः का। तोप्तर धकाः धाइम्ह चाहिँ उकिं सिमाय् झुलय् जुयाः याइम्ह झंगः दु नि। नेवाः भाषां छु झंगः धाइ उइत? नेवाः भाषां ला मस्यू, इङ्ग्लिसं चाहिँ वेब बर्ड। हँ? वेब। वेब। वेब, इङ्ग्लिसं वेब। थ्व नेवाः नेपाली नां लोपय् मदय्, दक्व आः चलन चल्ती। वेब, वेब, स्पेलिङ छु वेब? WAVE, वेबर। WAVE, weber. Weber. अझ सिमाय् अझ फय् वइ मखु ला। हजुर। अझ थाय् छेँ दनाः क्वं दुहां वनेमाः। खः। अय् जुइबलय् अन खेँय् थुकसां कुतुं वइ। अन क्वय् बैठक दय्‌काः खेँय् थुकाः अन मछि थुकी। खेँय् कुतुं वइ मखु, मछि कुतुं वइ मखु। न्हापा न्हापा गजब बैठक मरु। गजब खने दय्‌काः जुइ। अले आः नं थाय् थाय् दुने अझ प्राप्त। थन खने मरु का। थन खने मरु, पिने पिने। पिने पिने खने। न्हापा काठमाडौं याक्व फय् वःसां कुतुं वइ मखु। आः वं गजब इन्जिनियर व, गजब आर्किटेक्ट व, थौंकन्हय् आर्किटेक्ट बुद्धि दइ ला उलि? अझ छेँ दय्‌के फइ ला व? झंगः का दु। तर झंगः मनूया फरक क्यना वःगु चाहिँ। झंगः झंगः जुयाच्वन, उया बुद्धि विकास मजू, उलिया थौं गुलि खः उथें तुं। आः मनू चाहिँ कचिकं लानाः मनू, छेँ मनू, मनू ला बल्चा दय्‌कल, अनं चाहिँ फल्चा दय्‌कल, अनं चाहिँ मठ दय्‌कल, मन्दिर दय्‌कल, तलेजु दय्‌कल, गुपागागा दय्‌कल, धरहरा दय्‌कल, घण्टाघर दय्‌कल, आः जुजु जुजु जेट दय्‌कल, जेट दय्‌कूगु चन्द्रमा तक नं थ्यंकल, चन्द्रमा नं मगानाः हानं मंगल ग्रहलय् तक नं मनूत वने यानाच्वन, मनूत वने जुयावल। हला, व झंगःतय्‌सं ला याये मसः, इपिं गन खः अथें तुं। तर मनूतय्‌गु हानं उलि वनाच्वन। झीगु चाहिँ सभ्यता, झीगु सिभिलाइजेसन, झीगु कल्चर उलि थाहां वनाच्वन। थ्व झीसं वाःचाय्‌के माः। अय्‌जुयाः झीसं छुं याये मसः जुइ मखु। झीसं यानाच्वनेमाः, यानाच्वनेमाः। थ्व खँ नं वइ। थ्व फुक्क थ्व खँ नं बिचय् बिचय् तयाः थ्व येँ तयाः माः धकाः जुइ। आः अन्तिम टाइमय् जिगु चाहिँ न्हाय्पं म्ये दु का जिगु नं। थ्व म्युजिक नेपालं जिगु न्हाय्पं म्ये रेकर्ड जिं यानागु ला मखु, कलाकार नं म्हमस्यू, सुं मस्यू। न्हाय्पं म्येत तयाः छंके दु ला? व मजुल का, व छकः न्यंके दु। न्हाय्पं म्येत, आः व सुसें यात ला, मिस्त नं दु, मिजं नं दु। वं कन्ट्र्याक्ट युथ यात दु। वं कन्ट्र्याक्ट यात दु। उइके यात दु। अब जिगु चाहिँ व म्ये ढाँचा गज्याःगु धाःसा नि फिलोसफी, फिलोसफी धकाः नि दर्शन, दर्शनिक पद। जिगु अय् गुणगान याःगु न्ह्याम्हसिं यानाच्वनी। तर थःत नं गुणगान याः, थःत थःम्हं नं म्हसीके माल। थःत थःम्हं म्हमस्यूसा, नुगलय् च्वंगु द्यः म्हमस्यूसा पिने देगलय् च्वंगु द्यः म्हसीके फइ ला? न्हापां थःत नुगलय् च्वंगु द्यः निं म्हसीके जुइ। व चिज हे। अय्‌जुयाः जिगु न्हाय्पं दु। आः त जिं व याना मयाना, सुनां मयाना। व म्युजिक नेपालं राष्ट्रपति भवनय् राष्ट्रपतियाके वं विमोचन याःगु अन। आः न्यायेगु दु ला मदु ला, गन मदु ला, जितः निगू स्वंगू बियातःगु, सुनां का, सुनां का, व नं मदु। तर छिकपिन्त धयागु जानकारी बियागु का। उकी चाहिँ व छुं अझ माया नं मदु, पिरिति नं मदु, फिलोसफी धकाः चाहिँ द्यःया नां नं मदु, द्यः पुजा धाःगु नं मदु। जिं नं चाहिँ व म्हय्‌कःया खँय्, म्हय्‌कःया खँय् म्ये, जि नं म्हय्‌कःया खँय् खः। व खँय्‌लय् दुने म्हय्‌कः खः, उथें तुं जिं मांया प्वाथय् दुने च्वंम्ह जि नं म्हय्‌कः खः। म्हय्‌कःया खँय् नं म्हय्‌कः पिहां वइ, जिं मांया प्वाथं पिहां वःम्ह जि सत्यमोहन जोशी। सत्यमोहन जोशी व म्हय्‌कः छुं हे मखु। या अझ अझ दर्शन। थौंकन्हय् अझ धाः, न्हू धाः नं वयेमाः धइगु। अय्‌जूगुलिं छगू चेन्ज वइ। अय्‌जुयाः छिकपिन्सं थ्व गुलि म्युजिकया ज्या यानाच्वंगु का, खास यानाः अन वय्‌कःया मखु ला, वय्‌कःपिन्सं यक्व यानाच्वंगु, वय्‌कःया बाःया यक्व दु का उकी अझ, व जक दु, झंगः जक दु, दःसा ज्यू का। माला बेसं जिं उकी ला, इला बेसं जिं। जिं। थुलि धयाः छिकपिन्के बिदा काये हला, व म्ये दःसा वं छकः म्ये छकः न्यंके। व म्येत आः थौंकन्हय् भिजुअलाइज याइगु जुल। थ्व शान्तराजं भिजुअलाइज याःगु दु। म्हय्‌कः क्यनाः खँय् थुकाः मचा तःधिकः यानाः म्हय्‌कः प्याखं बिकाः यंके। अब केन ज्यामस्यां तुं। ओके। माइक पिकले छ चर्चा लियो। ज्यू, ज्यू। ज्यू का। सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। चन्द्रमोहन सरपाखें झीसं आपालं जीवन दर्शन, जीवनया दर्शन नं झीसं ज्ञान नं काये दत। अले नाप नापं ज्ञानमालाया विषयलय् वय्कलं फुक्क झीत कनाः बियादिल। ज्ञानमाला वास्तवय् इतिहास हे खः। हजुर। इतिहास, ज्ञानमाला इतिहास। ज्ञानमाला इतिहास हे वय्कलं कनाः बियादिल। सुभाय् दु चन्द्रमोहन सरयात। थौंया थ्व सुथ झीसं तसकं महत्त्वपूर्ण ज्ञान झीसं सय्का सीका। अले नेवाः एफएम पाखें आपालं ज्ञानमाला म्ये झीसं चन्द्रमोहन सरया अवधारणा, झी नेवाःतय्गु छगू रेडियो चाहिँ माः, उकी झी नेवाःतय्गु भजन हाय्कातय्गु का वय्कलं थौंसिबें 15 दँ न्ह्यः कल्पना यानाः बिज्याःगु खः वय्कलं नेवाः एफएम। थौं झीसं सुथय् 4 ता ईनिसें 7 ता ई तक झीसं भजन हाय्काच्वनागु मध्ये झी भीमबहादुर नकर्मी वसपोलया भजन आपालं हालाच्वंगु दु। अथे अमोघरत्न दाइ वसपोलं हालाच्वंगु दु। अले नेपाल भाषा संगीत ख्यलय् झी वीरेन्द्र शाक्यजु, वय्कःपिं आपालं म्येत चाहिँ नेवाः एफएमं झीसं थ्वय्काच्वनागु दु। देश विदेशय् च्वना, अझ विदेशय् च्वंपिं नेवाःतय्सं आपाः न्यनी नेवाः एफएम। थ्व कथं न्ह्यानाच्वंगु दु, वय्कः सत्यमोहन जोशी सरया थ्व परिकल्पना खः नेवाः एफएम। थौं न्ह्यानाच्वंगु अवस्था जुल। अले आः दकलय् लिपा झी थ्व चिकिचाधंगु ज्याझ्वलय् झीसं थौंया थुगु ज्याझ्वःया सभा नायः कथं बिज्याःम्ह अमोघरत्न शाक्य वसपोलयात चिकिचाहाकलं सुभाय् नापं थ्व औपचारिक ज्याझ्वः क्वचाय्का बिज्यायेत इनाप यानाच्वना। जि छिकपिं पाखें बाय् सुभाय्। दक्व पासापिन्त, जुइपिं बिज्याःपिं दक्वसित जिगु ज्वजलपा। खय्त ला जिं नवाये चलन लगुलिं मरु। अय्सां थःत मनय् दुगु खँ छकूचा खँ धाये। थौंया दिं चाहिँ झीगु चाहिँ थौं एकदम महान पर्व दिं खः। थौं थ्व शाक्य बौद्ध मार्गीया शाक्य वज्राचार्यया चाहिँ थौं पञ्चदान धकाः चाहिँ गु चले जुयाः प्रथा थौंया दिं, थौंया खः। थौंया दिं उकिं चाहिँ एकदम महान दिं, पुण्यगु दिं खः। थ्व हे दिनय् चाहिँ जिगु चाहिँ थ्व चक्का विमोचन याये धइगु थौं मनय् जुयाच्वं, इच्छा जुयाच्वं। अले जि थ्व चक्का जिं सुरुवात याःसांनिसें, हाले सुरुवात याःसांनिसें चाहिँ जिं चाहिँ थुकिया विमोचन बा सत्यमोहन जोशीजुपाखें हे यायेगु धइगु जिगु इच्छा जूगु खः, परिकल्पना थौं व पूर्ण जुल। उकिं जिगु लागि जिगु जिन्दगी चाहिँ थौंया दिं चाहिँ एकदम महान दिं खः। जिं भलसा काये थ्व थ्व दिं हानं झीसं हानं मेगु चक्का दय्काः हानं वय्कःपाखें हे विमोचन याये धइगु जिगु तःधंगु छगू इच्छा दयाच्वंगु दु। अले थुकी चाहिँ गु खः झी थुकी चाहिँ ग्वाहालि यानादीपिं झी पासापिं, जस्तै झी संगीत संयोजकय् चाहिँ वीरेन्द्र शाक्य जुल। अले सल्लाहकारय् चाहिँ झी मनोरञ्जन नकर्मीज्यू। अले झीगु थुकी चाहिँ विशेष रूपं ग्वाहालि यानाबियाम्ह चाहिँ वीरेन्द्र शाक्यज्यू। वय्कःपिन्त नं जिगु दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् दु। जिं थ्व भजन चाहिँ पूर्ण रूपं न्हापा नं जिं छगू ला पिकाये धुंकूगु खः। थ्व नं झी मनोरञ्जन नकर्मीजुया बा, भीमबहादुर नकर्मीज्यू, वय्कलं सुभाय्। वय्कःया सुझाव भजन त खः। जिं थ्व हिसाबं जिं चाहिँ थःगु क्षमता भ्याः जूगु हिसाबं जिं याना दु। हानं थ्व झीसं मेहनत यानां तुं वनेमाः, दय्कां तुं वनेमाः, थुके झीसं फुक्क चाहिँ प्रगति यानां तुं वनेमाः, थौं चाहिँ यक्व खँ झीसं सीके नं, बायापाखें चाहिँ यक्व झीसं चाहिँ ज्ञान प्राप्त नं जुल झीत। थ्व थ्व ज्ञान चाहिँ झीसं नं लिपा लिपा हानं न्यने पाः जुइमाः धइगु जिं भलसा कया। मुख्य चाहिँ आः थ्व कार्यक्रम चाहिँ थौं चाहिँ जिगु लागि चाहिँ जिन्दगी चाहिँ तःधंगु दिन खः। उकिं चाहिँ दक्वं थन झायादीपिं, जि थुलि ग्वाहालि यानादीपिं दक्वसित चाहिँ जिं चाहिँ जिगु पाखें चाहिँ दक्वसित सुभाय्। सुभाय्। झीसं झी हनेबहःम्ह सत्यमोहन जोशी सरया भिं उसाँय् व ताःया